अरे बोला ताई नतिया भटियारा अरे अरे नतिया कहती है नतिया कह में आ छोड़ी ताई आओ ना चपला छोड़ी नतिया जगह देवर हो जी देवर होई नतिया भटियारा मेर मौगा मेरा दिन में सुता बोला नहीं कि तब हमारा के सोमवार के तैयारी कर द हम जाई। रोवा मैंने अकेले सोचता नहीं जाए के। अरे तो कोई से अकेले ही नहीं जाता नहीं। वो ठीक बा रउआ अकेले सोचता नहीं जाए लेकिन आपकी हली सुनी हमू रउआ साथे चले के कहता नहीं बुचिया के लेके ई नहीं जाना तो छोटी बुची के बियाह के दिन रह दियल बा तो पैसा के जरूरत पड़ी नो माई और तो पैसा मांगबे करम काहे से कि हमनी के बड़ जेठ बन जाए तो हमनी से न खोजम पहले इससे बढ़िया बा कि हमनी के कुल्ही परिवार अपन बाल बच्चा लेके बाहर चलल जाए 2 पैसा रहू कमाएम 2 पैसा हमहू कमाएम ठीक बा नेहवा के नाम लिखा दिया जाई वो जो पढ़तो रही ऐसे भी बुढ़ी पैसा मंगी हम तो कह दिया जाई कि बाहर भीतर में आइल बन जा कीन के खा तनी जा एही में लड़का लड़की पढ़ावत नहीं तो कहाँ बचते बा ई ना सोची ना दिमाग ना लगाइला रौरा। अरे तो जाना तड़े हम का जानी हम तो सोचनी कि जाए तो बियाह शादी हो छोटिया के तो मैं 10-5 दे दिया जाए तो मान ले कि तो कुछ दे वहीं से न पड़ी। कुछ कहाँ से दे हम बहाना करे के सीखी रो एगो बेटी का पार पर बिया जननी उहे 10-5 जौन दे हम उहे 10,000 20,000 ले जाकर बैंकवा में जमा कर देम तो बड़ी पैसा बा आ चुपचाप हमन के बाल बच्चा लेके जले निकल चलल जाओ बाहर। अरे हाथना दिन तो बढ़िया से रहनी जा सब आज तक ले कोनो ऐसा बात ना भई कि मान लो कि घर में कलेश भइल झगड़ा भइल कुछ भइल आज अब कहत है कि हमारा के लिया के चली और वो साथे चली रही जा तो मान ली कोनो बात हो तो कह सनु कि माने बाकी दिन तो ना भइल आज काहे से करत कोनो बात होई तो हम देख ले हम छोटा का के देखो तनी कैसे चलता वो डाढ़े डाढ़े चलता तो हमहू पता चलम करे में ये भैंसिया ना धोई भैंसिया धो तनी कनी की तैयारी करत नहीं हमनी के मार के निकलम जा जो ना जेबे तो कैसे होई हमनियो के जाता नहीं जा के कुली परिवार हम अपन बाल बच्चा लेके जाता नहीं आओ मगी अजी बतिया तो लड़की के बियाह ठीक करी तो बाहर जाए लगल। हाँ तो का करी देखो तनी हमार लड़की है जब पढ़त लिखत नहीं के लतेरा लेखा घुमतिया एकदम गवार न बन जाई। अच्छा बड़की तू बिना काम के काम ना करेलू मैंने घर में परोजन ठान देनी जवान बेटी के बियाह ठान देनी जग लेखा ठाना नहीं आ घर में पैसा कड़ी के काम लगता बाहर चल देलू वो 1 रुपये बची। अच्छा बारात के दिन हमनी के आ जियल जाई चाहिए टाइम लगी तो आ जियल जाई और अलबत बाकी हमनी भी एको पैसा बाटे ना जननी हाथ खाली हो गल बा यही से हमनी के जाता नहीं जा। अब जाते हैं दोनों आदमी मैं कमाई में तो कुछ पैसा तोरे कनु हालू मैं स्वार्थी हो गल सन तोर बाल बच्चा पोस देनी पढ़ा लिखा देनी होते तो हो गल सन अब जाता ये भी पढ़ावे खातिर दिल्ली में आए अब मैंने बेटी के हमरा बियाह लागल तो। अरे तो मान ले ओकर हम जिंदगी ना बर्बाद करी भविष्य ओकर नहीं देखते जो घूमत या लहरा ऐसन ओजुग रही तो कम से कम पढ़ी लिखी न कोनो बढ़िया शिक्षा ग्रहण हमर लड़की के बियाह ठीक होते ओने सुमितवो के सास का तो बोलावे लगली धन देवे लगली ओकरा के नैहर में बसावे लगली दामाद के अपना गाँव में आ तोर बाहर के नौकरी हिनकर नौकरी लागल सरकारी हमार माने हम अकेले से भेजे कर लेम नु। देखी सरकारी नौकरी नहीं खे लागल हमार नेहवा का पढ़ावल जरूर बा एहू में देखत नहीं कि हमार नेहवा का पढ़े ले के ना पढ़े ले लेकिन एजा का पढ़ाई में कोनो दम नहीं के जननी कहिए ले काहे न जात रहू अब माने सब क लेलू लड़का पे का हो गेल ऑपरेशन करा लेलू सब काम निकल गेल डगर गेल खा लेलू जा सब हो गेल तब अब जाके बाहर जाके थी गेल एमे चिल्लाए के का काहे ना चिल्लाई हो हमार बेटी के बियाह लगे तो तू डरामा लगल बुझा हां लागुला करबे माने कुरकुराहट क के हम विदा कुछ नहीं के जना दशहरा में हमें छेका करे के बउए हमरा के दोनों जना मिला के 50,000 रुपया दिया जाए। अब छेका कर जो 10 साली ओकरा के पूज तब तिलक देबे कि ते पूजबे या बर छेक कर आदमी छेका नहीं कर करते छेका घर के करता रे तिलक पे छेका होता जुगा जुगा भइल सगाई हम ना कर छेका करम तो लड़का के 1 लाख रुपया देम दहेज में तले रोवा जाता 4 लाख तिलका तक बात 1 लाख ना दिया ये भी जी रोवा जाता ना बुझाता होता ना दी देखी रो 50,000 के जब बात करत नहीं हमन के 10 नया लेके हमन के पास में पैसा जननी कसौ दूसरा ले कर्जा मंगले अरे बोली निकल लागल 2000 रुपया माने निकल गुल तो तारा बोली निकले लागल आ ऊपर गुल तो ऊपर का निकल गुन जरे का कदल बइस
कि निकल गुंजा कहत रे के अरे चंडाल, अरे दुष्ट, तो तोरा कुछ नहीं कहले रे। माने का कर देले भाई ते आज ले गुह में मुंह तो लगा के जानले हो कि 1 रुपया के दवाई मैं कहां से बाल बच्चा का मेरा लेके पोसलस। त का है माने बाल बच्चा बसन त करिया ना आदमी ना दोसर के काहे तो मैंने दादी यही तरह कहा इम नाती पुता ना पोसम हमनी के माई और भौजैया का लइकन के ना पोसल अच्छा ना हम करे दादी काहे खातिर कोई नहीं बताई। तो तू तो भौजाई काहे खातिर कुछ कर तू काहे तो भौजाई नहीं खींच कहा तो नहीं खींच कमाई जाओ जाले तबे न उनकर के लुगा फट्टा ले जे तो दे जा बताई। मान ली तिलक ना दे बड़ा सोई तो 5 गो साड़ी दे सकत नहीं उनकर के और का सब कर सकत नहीं आगे ना में लइका आई तो ओकरा का तो खराब भइल बा जानलू कि ना ओहू साल ऑपरेशन हम करौले नहीं अपन तौनो साली मेहरारू जक नैहर बैठा रहे ई जब देखल कि घर में कोनो चीज होखे वाला बान करे के डर दे चोरिये भागे जा ये तो ओकरा के रोक ली काहे छोटा के में दावा नहीं खाली हमारे में दावा बा तू माने ओकरे हिस्सा में रह जीबू ओकरे हिस्सा करत तो मर जीबू तू जानलू काहे नहीं हिचका करब के आगे से करे तो हम कोई पाछौ से ना करी। अरे चुपचाप बताई। रहो हमारे हिस्सा जे आगे ले रास्ता देखाई त पाछे ले रास्ता हम देखाई। ओकर नैहर में भाई नहीं कसन तो ओकर माई बोलावते तो जाती है हाँ। आ तहार कौन थी बा अभी ताऊ बा हमारो लड़का लड़की पढ़ावे के बाटे हमार ताव बाटे हम 2 पैसा आगे दिन का अपना बाल बच्चा के ना दरब त केहू हमारा बाल बच्चा के करे वाला नहीं के चली जी कपड़ा सब बियाह में मत आई जा कह दे तनी आजी ठीक बा उराउर मर्जी में बोला के हां हां मत आई जा बाप हो बाप बेटा बेटा आदमी रोटत है बेटा बेटा राटा ना है है नतिया के बेटा है कन कहां से जट गिरावन के पोसनी ई हमरा के आज एथी करतो सन बेटी के बियाह ठीक हो। अरे ते जी रहन त हम खून बेच के तोरा के देम रुपया के अपन मेहनत मजदूरी करम तबे 10-5 दिन हां कहती सही से ना वैसे ए दिना खातिर मरत रही हम जानत रही नतिया के कि ऐसे करिया सन बड़का सबसे बेईमान हो गेल बा हमरा घर में बतावा लड़की के बियाह ठीक कनी है कि चलो लड़का हम दोनों के माता सब 4 लाख 3 लाख तय कनी जेकर ये 6 बीघा खेत हो ओकर हमरा ऐसा हालत जा नती लोग ना 2 बीघा घास कौनी बेटी के बियाह में तो कहिया जाए तू लोग हमू असले के हनी चलो हो बाहर दिन तो कहते बुढ़ाऊ कहन तो का रे तोरा अपने मन नहीं बुझात आय बाहर दिन तो नीमन हो गए तो ठीक न बोगे घर जाके देखी क्या कैल नहीं बन खेतवा पे लेकिन ना ओ कहते कहतन घरे में बैठ के गुलुरावत ना। अब बताओ हमारा खेते जिंदगी भर करवाइबे ना कैला अब खेत में अब बुढ़ारी में कहब तो चल खेत हम खेते में जाके क्या करम कैले ही नहीं के तो जब नैहरे से नहीं कैले तो तारा कहाला ले हम करे जाई छोटकी दीदी का रे उचियो कनी नु कहां गल बिया गौरिया ओ नहीं खेले गइल बिया गौरिया ओनिया गल बिया हां अब गलिए दिन देखनी त ना आ रहे टीसन ना गलिए बेरा ई काहे अरे ओकर जीव निमन नहीं के तनी मनी दवाई खाती है वो खेल नु त इथी भ जतिया टुकटुका जतिया त पड्डू के खेले निकल जतिया आ ना तो बीमार पड़ती तो मुंह लटका के सुत जतिया। सर जी पूछत रहन काहे ना गौरी आइली कह दे तो ओकर तबियत खराब हो गई आ कने रे तो बुची काल हो ना जाई आ काहे के तोर दादी या तोर माई हम कोइले रहिस रे ऊ का जाने हमारा के पता तोर दादी उहे बिया जाना ले से दिन रात काम करत रहेले हैं तू जानत ना कभी स ले आओ ए जे भी हो कने आव अरे तोरा के कहब के हम ताकत नहीं कि तू आवेली चलो रोनिया अच्छा तोरा एकरा के कहबे लेनू नहवावे के ताकत रही के बारवा मिस के एकरा के नहवा दी होते चुका भी नहा ना लीही आ कल ट्रेन धरे के बजला नी कहां जेबे बाहर जाता नहीं जानू यही खातिर कहा तार बुढ़िया काम कइले हाँ अच्छा रौरे बताई ठीक बा बिया बेटी के बिया के दिन धो देलू आई ऊ जातिया नहीं ह तो ओकरा के रोकते ने कहत रुको ओकर भाई नहीं खे आई तो बियाह शादी में तो वो करो का भाई नहीं खेता का कोनो कर माई अभी मरे लायक थोड़ी ना हो गल बिया जब माई बाबू करे लायक ना रहलन तब जाके बेटी दामाद रहलन त तनी ठीको लागला बड़ी झूठ कहतनी एक कने एगो बात कही कहबू त हमर बुढ़िया के कहते या चचिया तो देख तार बुढ़िया नु आजे के ना टेरई शुरुए के टेरई हम उतर रही तो सही हमार संगे करस काम करे खातिर उ दाजा दाजी कर सला हम दिन भर काम करत रह जाई लेकिन उ मेहरारू से ना निकले न तो हाँ काहे एगो तो बड़े जेठ रहबे कैली उनके चलती चलाना चलत रहे बूढ़ी रहबे ना कैली अरे तू अपने के देख ला हां आ तू अपने के देख ला 4 साल ना चलत कौन ची कहतीस नहवाए कहती है कनी 4 साल से तू आई रहू तारा हम देखले रही सोझा करैले रही ना हैं
आ ना हतनी तेल कबो लगैले रही वही से त हमरे पतो हेल त ले जाके लगवा देने करवा दिहने ऐसे जा लाजा वहू से त लाज लागी न उनकरा लाज के डर नइखे जी ए कने हम कहतनी जे ना बिगड़े वाला रही त हमरा कहाला सिखौला ले बिगड़ जाई केहू ना बिगड़ी हैं हमार पतो ये काहे नहीं कि बिगाड़ता हमार पतो ये काहे नहीं कि सब बिगाड़ आ देखो ना कौन अंगूठी पहनले रहनी अंगूठी त बुझत नहाए में गिर गइल बा अब त ध्यान नहीं कि दिहल अच्छा मिल जाई देख ले हम जहां नइले ओका बुजुगावा अब कॉल पे दहा उहा गुलो तब का हम करी कहत अड़ी नु कि हमरा के 50,000 रुपया 10 बेटी के बियाह का दिन देलु काहे हमारे से पैसा खोजेलू अच्छा तू मिटावा ले जाके खोजस तनी देख ली ओहू देवरा के तनी देता त आगे से दी त 50 हम दे देम तू नहीं खोजाना तहार पर जिंदगी भर शिकायत कैले ओकर कतना बड़ाई करते भुच्चू बोले कहत रही नु आ हे दादा हमर जतना छोटा का बेटा पतो क दियो तना वो करी खेलबड़िया तारा ओकर त बेटी से आन होती अपना बेटी के नहीं कहते बेटी के देख के जरूरत उनकरे भरोसे अपन बेटी के जन्मैले बानी का कि उहे बियाह करे हमर लड़किया के त हमर लड़किया ससुरा जाए यही से त जा तनी लिया के अपन लड़की पढ़ाई बोल का जब जोरे कुछ जो ना ताई ना हमरा के बेटी से लग गया दिल्ली जाए के हां बाहर जाए के बा तो जातनी मैं कपड़ा सरिया ली अपन हां जो सरिया में जातनी गौरी ले कह दे हम दुकानी पे ले लू 1 गिलास चावल ले चाउर बेच के 5 गो शैम्पू लेके आओ हम माथ मिस के नहाई जानता नहीं चाची जी ना जाई ने ते आज तो झाकर जानता नहीं बुढ़िया हमर डर लागला हम करा ले ना चाहिए त हमर मरद के पीठ खखोर के बुढ़ को कनी पैसा ली जननी कि पैसा दे हमर बेटी के बियाह करे के बा बुढ़ऊ खाए बैठल बा नहातिया छोटा की त खाए का ना खिया दे तू जा बैठ के गप्पा मारले बड़ू काहे खाए का त रहू दे सकत रही अभी देबे लाग माने हम सुहानी में खाए करे जाई त का हो जाई अपना के काल कम खइबे ना करी बुढ़ाइल रे में जाके मरद खियाई मां ये दीदी पतो तो नहीं का गुलो मार दे के नु दे अब चुप रह हम तारा लेका ना आई हो के अकेले मरद लेका भी सुती ना आई मां बेटा पतो का काम ना काहे राण मुसबत बा मर्दा बाबू तबई ना भगवान काहे के जीवन साथी बनैले बाड़न जीवन साथी देखो जब तक बनावलन नीक लागेला बेटा पतो ना रहलन तब अब तार लेका एगो रूम हम अलगे नहीं बनवले बच्चिया के मरद लेके टंगरी पटंगरी चढ़ा के चुप रही राउर बतिए कुछ और बा राउर बतिए कुछ और बा आज चाची जी ऐसे कहले बनी नु तबे आज हरियाइल बनी काहे ने खरौआ तनी जब माई कहरिया हमरा पानी के काम चेहरा पर पानी काहे लेके तू ही अपना माई के चेहरा पर पानी क के आ बुढ़ाऊ से दूर दूर राम त चेहरा पर लाइट आ जाई कबो ना आई 76 कहीं के केतना इहो बोले ली राउर पतो बोले ले ना कब बुझे कन्या जी हां कतो बाहर जतई हां सुनते बा हाय बुढ़ारी में का करे बाहरा भेजतनी जी सुनते पागल आइले बनी बुढ़ारी में ना जाती है मजाक मारे भातार का कमी नहीं खाई भातार के भीरी रही बुढ़ैला में अबे करो एथि प्रेम जागता कहती कि मारदा कमाई हमू कमाई तो जाई बाहर बताओ बच्चिया कहबू जा 2-4 बीघा बेच दे त केहू कहि नु कि बेटिया के बियाह में खेत बेचा गइल गांव घर कहबू जा नु हां तब के केहू कहि नहीं हौ तोरो से हम लड़ल बनी लेकिन हइसे हमनी के नहीं जा कइले बताओ कहता सन ना कि हमनी के दोनों बेकत जाता जा छोटका छोटकी जाता सन ओकर जानते बो कि भाई नहीं खे सुमिता बाबू के त जाता ससुरारी लिया के ओकर सास बोलावती दुकान करती एकरा खातिर त जाता ओ जगह दुकान चलाई हैं त बताओ डॉक्टरी सिखले बता कहता को जे डॉक्टरी करम त मौगी ओ जगह नर्स के काम करी मई अब बतावा कि हां हम ए जगह बेटी लेके का आई हे दीदी को इहे कहालन बुढ़ारियो में इथि करे के पड़ी अब तो बियाह लागल हम जानत रही कि नते बियाह में हमरा कटे रिहा सन दे चार जाए दी छोड़ी ना कमाए जाती है तो देबे नु करी पैसा करी बियाह ना दी इहे त एकर खेला बा हम सब बुझता नहीं हम अपन बेटा पतो के की बात जान गल बनी हो जुना के माई जल्लू हम जानत नहीं कि जाई आ बस फोन ना उठाई हमर बेटा हुआ आ जले पैसा ना ढिली हसन बियाह लागी त तू बताओ 4 लाख नगद तय कइले बानी एगो सिकरी तय कइले बानी घड़ी तय कइले बानी अंगूठी तय कइले बानी हम तराउरो काता ना काहे के कदन जब जानत रही त हमरा ना इतना सका होगा माने हम गरीब बानी 6 बीघा हमरा खेत बा टोपरा बा एही नतियन खातिर नु कोई नहीं कमा कमा के हिस्सेदारी त तोरो 4 बीघा हमर 4 2 बीघा अपन मेहनत से ना किननी हो आई नतियन ने त खरामा से कत देख किनल खेत हम बेचा मसु बेच दे हां बेच के अपन क देब लड़की के बियाह का आसरा रखे के बहु हम बेचब लेपू त कही गहकी चघाओ बेटी के बेच हम त कहम ठीक नु ठीक त भइल इनिका के इनकर काची त पत्तो ही एक पढ़ियसन हमारा पे बनत रही विक्रम राजा हमरा के जतना दुख देले भाई हम दुखवा भुलाइल बनी हो एगो गोतिनी के नाते बड़ जेठ के नाते बोल दी ना हम तो ठीक करतिया इनिका के इनका के दोनों पत्तो ही ना टट कइली सन त फिर से इनकर बुढ़ारी में गिंजन के अब चूल्हा फूकबू त बुझाई अभी कहां रो त अभी तो अब रो क्या हमको साला घर के करकराहट से माथा एकदम खराब हो जाता है गजब हाल कर दिले बड़ा सन घर में एक से एक चढ़ाक आदमी धरती पर पैदा भई बड़ा कहाँ बड़े तेरे आय सुना ताड़ू का हो सुना सरियाओ तनी बेगवा
चली तैयार होके हाल देखी तो यार का हो के बहू यही पना चल जाई और नया ससुरारी थोड़े जाता नहीं कहनी है नु अपना माइले कि ना कहनी हो कह देले बनी। हाँ तो देखनी है कि दीदियो जाता का दो बाहर तो वही खातिर लड़त रही हमारो नाम धो के वही में कि एक माई एक हाली एक बाइके बोला दिला है लड़किया के दिन बारी रखनी है तब ऐसे वैसे फलान ठेकान कैले भाई तुम्हारा भैया के यहाँ नहीं कितना साथी आदमी हो परिवार लिया के जाता हम हाँ परिवार लिया के जाई ना से कि जरा रही तो कुछ करे के पड़ी कुछ देवे के पड़ी हम ही कहनी माइले फोन करके कि यहाँ खोलवा देवे दुकानिया नु तो कहती हाँ आखिर रोजो के हमारे घर बिलाते नु बा जब हमारे यहाँ हर हिस्सा लेवे के बा तो हम ही जाके ना अपना माई बाबू के देखभाल करम तबे नु वही लाजे लिहाज दी तो कोई के लिख दी तो जानते बानी। अच्छा टेंशन मतलब चलो हमने के चुपचाप हो जाए आराम से तिलक के एक दिन पहले आवल जाए। तिलक एक दिन पहले का करे हरदी मटकोर के आवल जाइए जाके छवनी का छाए के बा देखो घर में छोटा मही बनी तो तिलक उलक चढ़ावे के बर्तन सर्तन किने के सारा जिम्मेवारी हमारा सब रहुए टेंशन बा ऊपर जानी ना करी हम जा अरे बूढ़ी के लड़ झर नहीं खे आता ना उफान मारला झगड़ा होला तो कोई के बोला देवेली फरियावे खातिर भाई भतीजा हो तो उ कोला जमिया ना घरी करी हन देखो समाज बा हित बा नाता बा अगर एक दिन पहले ना बनू तो हमनिए के दोषी आदमी कहे लगी हम बात बुझाता नु कहे वाला के कहे दी ठीक बा अपन काम से मतलब रखी हम अपना कामे से मतलब रखता नहीं ऐसे तिलक एक दिन पहले बेटा आवता का नहीं है बेटा है कि ना लगी है बेटी तो है हाथ में देवे के बा जब आई जॉइंट है पैसा के काम लगी तो दे हम निकाल के अरे का दे हम निकाल के चलो ये चुपचाप मेडिकल खोलवाते बड़ी शर्माई ये आराम से अपन सुई दवाई करब पानी उनी चढ़ाई कर रह जाए क्या दिक्कत बा ऐजा के टिकाना वाले बढ़िया नु बा अरे ऐजा के रोज कर करहट से माथा उबिया गइल बा हमार हो उबिया रहल त सेपरेट रहल हमनी के चल यार दू सरिया आवत नहीं ठीक बाटे भैया क्या हो कहाँ बालो बोल कहाँ जाता ला जब कदल के सरिया आवता नहीं जाते ससुरारी का करे ससुरारी हेने चलो ससुरारी का करे ससुरारी जाता नहीं अपन वो जे मेडिकल खोलता नहीं दुकान हॉस्पिटल छोटा मोटा आहो बड़का भैया तो जाते बना तो कम से कम तहन जानी रह जा आए अपन से सोचे के चाहिए कि घर में छोट बहन के शादी ब्याह पड़ल बाटे तो आदमी रही के किनी खरीदी दोनों भाई चलिए जे बजाता के खरीदी तो एजा रह के करम जे काम नहीं कर दी तिलक का करे के खातिर पैसा चाहिए नो तो हमने में पैसा धइल बा अभी खेत में बिया का बारे जाई के बा माई कलसिया हम बिए खबर ना हम मतलब बिए खबर ला तू ना कबारे ल त मतलब औरी कोई के लगवा के कबर बाईबा तो जे सथवा रहबा नु तोरा वो सब ना खोल जाओ तना का मामा मतलब हम लड़की हो कि जब खेत में अरे माई लड़की बिया खेती ना करेली स माई दो चार गो आदमी धोए करवा ली अब कुल तिलक पर का सामान खरीदवावे के बाटे तिलक चढ़ावे जाई के बा के खरीदी कहलो से के पैसा कौड़ी जे रही उ खरीदी मतलब तो हम अठलाइनिए सीख लेले बालू का बड़की भौजी जैसा अजी पूछी जी तो गाँव में ना चल जाओ जाना तानी कि माई के तबीयत खराब रहेला आ दू पैसा कमाए के बा तो कोनो बिजनेस ना करल जाई तो कोई हमनी के दे दी तो तू एजी रह तू का करे तब जाता लो तू जाके ये नौकरी कर देबू काहे के बनाई खियाई माई बूढ़ बिया बना खियाई अधिका इनके रखे कमाई पे आदमी रहे तो कहीं रह के कमाइया खाइया जरूरी खुद ना बा के ससुरारिये में बिजनेस खुली त खुली इधर ना खुल सकेला हैं इधर पैसा नहीं लगी इधर पैसा के दी हो जब कर माई बाड़ी की पैसा देता रही का है उनकरा के खोलवाए करे ढेर चिंता बाटे इधर ये पैसा दिए त ना खुली इधर पैसा ना मिली उधर रूमों का क्या चाहिए क्या रूम लेबे रूम के पगड़ी देवे के उधर रूम बनले बनावल मिला त बिना पगड़ी के हां त हम कुछ नहीं किया त माई कल से हम कह देनी अब तो जानी सोचा जा समझा जा का हमने करे सोच समझ ले हां त ठीक है बा समझ जा पता नहीं ना कैसे ऐसी करता दोनों माई बेटी के तिनका लागल बा समझनी कि कैसे जात ऐसन कैसे करत ऐसन जा तू तैयारी कर सब पहले रोत का चलते चली हाल देखी गाड़ी निकाली सामान में पैक कर ले लू हां ठीक बता गाड़ी के चाबी कमरा जो भी यार ये सब ये है जे निकाला तनी हम हेलो अरे कहलन कि सुन ना अरे सीना ये कहूँ कंफर्म सीट मिलता नु हाँ ये कहूँ कंफर्म सीट मिलता यार कल मान लो कि एगो परिवार हमार बिया तो अपन माई बेटी बैठ जैसन हम तो कहीं बैठ जाए हाँ ठीक बा
सुना ना 2 दिन बादो लेट अगर हो जाइनु तो उसे दिक्कत नहीं है मगर कंफर्म हमरा सीटवे चाहिए। का हो हाँ ठीक बा ठीक ना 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 ठीक बा कह द का हो बाहर की तरफ सुनो पड़ेगी। हाँ सुनो तो का नया का बाहर जाता है ना नया तो नहीं खो जा तब लेकिन फिर? बिया हवा लागल अब बहनिया के तब बाहर चल दिला ना पहले ना याद पड़ रहा बिया हुआ के बारे के बाद रोपनी लागल बा तू बाहर जाता रह हाँ वाह अच्छा तू तो तहारो के बुझाता कि सास माने हाथना दिन से ना बोलैल ही ना अब तोहरो सास के याद अगला आ सास के तहरा याद अगला ना सुनो ना हाँ अब कहते कि आई पाहुने जुगिए देखी रेखी ना तो माने हम छाड़ा हो रहा जाई 3 साल से कहता नहीं कि हमार मेडिकल खोलवा हम प्रैक्टिस कर चाहता नहीं हाँ सुनाई लो तहरा ना सुनाई लो अब मैंने तहरा सुनाइला कि अब जाके मेडिकल करे के बा जब हमारा मौका मिलता तबे ना जाइबे अब मिले तो जाता नहीं तो वो में का बात दे जाता है तो हम जाता नहीं बा 4 लाख रुपया तोरा दिला 4 लाख रुपया हमारा भी रहता सब बुझाई जाती है ये रहता बा 4 लाख रुपया तो दो एजे नौटंकी प्रैक्टिस मत कर। टंकी तू करता तू नौटंकी तार मेरा कर। नौटंकी करा ये राहुल बाबू काहे खातिर झूठो के लड़ाई करता हो जाए। कर मेरा करावती है अरे चाची ते जानते सुनू कि हम हरदम बाहर जाई ना आई ना बाहर जाके वो समय नहीं होला ठीक बा बाहर जा लत एगो बहिन भी है बढ़िया ले बियाह शादी ओकर कह देला तब जहाँ मन करी तहाँ जैता जा बतावा जाई घर में है गली में गुच्छा में झगड़ा लड़ाई करबे तो गांव घर जानी तो शिकायते न कहाँ से पैसा देम दहिया में से खून बेच के हम पैसा देम कि कमाई तो वहीं दे तो यार तना दिन से बाहर रहू पैसा आग लग के जर गइल का कइला हो हाँ चल जो का कइला बताओ ना अरे चुटका भाई देख ले 3 दिन के लौंडा हमरा कहता कि तार पैसा अगला के जर गइल छोटका मैंने ऐसा ना बोले के चाहिए बाबू ना बोले पैसा खत्म हो गइल कितना दिन से पैसा ये पढ़ल बा ई का मेडिकल कइले बा ई का भय करू के मेडिकल कइले बा कि आदमी के कइले बा ए बाबू आजकल के जमाने बा तो बड़ दर्द रहता छोट छोट के रहता डॉक्टर का बनी रे चाची ई तनी से केहू के खिसियाई त साला कहीं के ओकर के जहर के सुई दे के मुआ दी ना देबते अरे राहुला क्षमता चाहिए तोरा में गंभीरता चाहिए डॉक्टर बड़का बा को मिलता मन कहतनी छोटा का सुन के ना रस मसाला थे ना रहते बस हमरा के अच्छा ये जाता हूँ बॉम्बे हम पाकिस्तान जाता नहीं हम ये 20 किलोमीटर दूर ससुरारी अरे जब मन नतिया तब ये जहाँ जाए के बता जा सुन ल सन पहले जहाँ के जहाँ जाए के वजह से कुपुत मत करो गली में नाटक मत करो कि 10 आदमी देखो हां हां बियाह मरल करे रही चलो जी तैयारी कर देनी का कइले रहो तैयारी कर देली जा काहे तना बोला तनी रवा जी कब से राउल बोली सुना तनी जा गई काहे रवा ससुरालिया जाता नहीं तो हमरा पता नहीं का आगे के चलो तो कहां समाज में चला बोले के चाहिए सिला मत समाज में सिला मत समाज में बड़ी समाज देखो तनी बड़ भाई का पगारी नहीं की बड़ भाई जे खड़ा शैतान ते बोलता नहीं मारे झाप रही है ये अरे बड़ भाई का तनी कौन बोलता है नतिया भटिया रा अरे नतिया कहती यार नतिया कहती में आ छोड़ी ताई चपला छोड़ी नतिया देवर हो जी देवर भाई लते भटिया मेर मौगा मेरा वाला दिन में सुता है केने के जानत आई है भटिया रे के बारे में केने के जानत जी मेहर लेके सुता वाला दिन भर आई आदमी खाए बनावेला का न करेला कब से हम रवा का देखा तनी कि रवा का दबावले बारे हुआ कुछ नहीं की बोला हो मौगी है तमाशा करले बा गांव टोला समाज हमरा चुप रही तमाशा तो रवा करवाले बन जी ए जे सामने रह का पिटावा दनी ओकर आता नहीं तू तो नदी तो गला कहले बा गली में कि छोटा का मेरे पर बड़ भौजाई पे मार दलस तू छोड़ बाबू कर के साला हमारे के घर में बड़ भौजाई के महतारी सामान समझेला अरे नतिया समझे का कुछ वो वो हमरा के मरले बेटे नौकर नतिया के मेहरारू के झोटा धके मारब छोड़ी तो कैसे ओकर मेहर का सुन है जो झोटा था के मरबू लाठा लाठी करबू आ बाहर कहिए जीबू झगड़ा करबे त झगड़ा पंचायती करबे रे कैसे रोवा मरद बनी जी खड़े खड़ी देखो ते रह गोनी आई जरा मेहरारू के पीट के चल गई सुन ना ठीक के चल गई तोरा कौन का मर रे लड़ा लड़ा की लगिया और है जो टिकट के बतियावा तनी कि आजकल में टिकट क के जाए के बताते है जो झगड़ा करबे त पंचायती करबे कि बाहर जीबी मेरा खूने के आंसू घोट के एकदम से रहल बानी जननी भले जाइब चाहे ना बाहर जाइब लेकिन बादला लेके हम रवा देख ले उ जैसे हमरा का मरले बानू नतिया के हाथ गोड़ टेढ़ हो जाओ ओकर मेहर से जैसे बादला दी खाना बनावे आओ धक गद्दा मोर के ना तुर देनी नु तुर के चुल्ली में लावना लगा दे तनी कि ना देख मेहरानू पगलाइल बिया कि बौराइल बिया साफ बुझाते नहीं कि साला कहीं के हेने रचना रच दलस कि हमरा के लिया के चलो बाहर और अब लड़ाई झगड़ा करी तो बढ़िया से चल जबे रह जबे जुगी सोचत रहनु कि चलबे जो तनी सा आराम मिली आ सूत के खइबे ते जुगिए कथा के खइए तब तोरा पता चली हां अब त बतावा ना त झगड़ा गेंगा कइलस हमने टिकट के बतिया तनी ने दूसरे बात बतिया देलस का करब सही कहला कि मेहरानू के नाक ना रहिनु
का हम कहीं के जरूरत बुझ जाती है नो गोतिनिया हमार यही से तो जाता नहीं अब फल से रही। अच्छा हम कुछ बोलने हैं देखले नु हैं रंग हनु बनावती रे तू अपना जाने ढेर काबिल बनता रे जान ले अच्छा। बल भौजाई ये ते हाथ कैसे छोड़ ले नतिया काय कर रही है नतिया भाई तुम्हारा यहाँ तो ढेर नहीं के पारा गरम होते घरी ओकरा बोले के नहीं बा हमार पारा देखा तो ओकरा कर देखा कितना गरमाई ले लिया ससुरारी के 4 बीता खेत ले तो नु दिन ना पार लाग दे यही भले काहे ना भौजाई के लगी बाद सुने ना काहे ना लगी ए चुप रह रहुआ चुप रही भाई भौजाई में तुम्हार करबू हो मने करवाई ना नाश करा देलु जा इनका हां छोड़ दिए साना कर दिए से साथ करन मेहर का ही है इनकर एगो बात ऐसे सुन ले बात माई बतिया होता और नहीं। एगो बात सुन ले अगर वो ऐसन बियाह में नु तो हमनी के ना आइले दुनो देखत ई जान ले का भइले बतिया बताई ना खाली अरे भाई लाउ चले बसले कर पे कर कपार फाट कर चला तू चला ल करहती चलाइए देती नीमन है आग बोले भौजाई आग बोले तो कथी कहत लगा के देल भौजाई हमरा घर में आई कहत नहीं वो आई नु त ही के नहीं खा हमरा हम ये बात वो करा ले सुना जा ना तू आई हो तू आई हो पहला उले के क्या हो? एक झप में अगर ये बियाह में आई ये तो गला बियाह में आई ये तो गलनिया आई बियाह में तो हम जब बियाह अरे में कुत्ती हर में जाके देख ना रे हम जादी है रे कुत्ती है रे रानी भतार रे मेरा बाबा तइस रे ये तो बात तो अकेले बात रे अकेले एक बात एकरा के निकाल दे जले निकाल दे जौना हाथ से नकती उमर ले बड़ा उहे हाथ आई हो दादा आई हो भाई आई हो भैया आई हो दादा जलवा कोई हो दादा कैसे लड़ो ए राहुला अरे राहुलो अरे राहुलो अरे करिए खोल के मार ले अरे घर रे अरे घर ही बाजा बाजी नतिया मेहरारू से बाजा तोड़े रे तोरा लेखा मोर नहीं तोरा लेखा हम का तोरा मोर तो नहीं करे 4 लाख की दिया भेड़ुआ भाई काहे कि सरिया खोल के नचा भाई बड़ा थी अब घर में लौट लेके होती है अब तो हाथा भाई के ओकरा मार्क नहीं की भौजाई समझ के नहीं तो जान तड़प खराब कर देम हम खराब कर दे चिरत नहीं के हमारा के बढ़िया ले बढ़िया से रहो आज जब तोरे जाए के बात तो बढ़िया से जो मारा मारी झगड़ा मत ना कर ना ओकरा ले कह जा कि बढ़िया से रहो चल रे चल उठाओ पे लसन त बाने घर में लड़ाई झगड़ा कइले रहता ला जा ले गई पकड़ ले गई घरी एक छोना समझा दियो सुनो आ कोई थूक के जाई कि अरे कन के नहीं हो जाना तो हमनी के आवल जाई तार परिवार रही आई तो हमनी के नहीं जे चल रे सुन ना जब चरित्र पढ़ावत रहनु चरित्र हम पढ़ल बानी अपने मेहरारू को समझाता ला का जरूर झगड़ा अरे ते एकरा कम से कम ना दिखला रे देखता ये भागल कि ना ई जान से लड़ाई को के भागल है जान से कहियो लोग नु कैसे ना होई छे हैं ई बताओ ना हमरो मेहरानू फॉर्म बिया हम एकरा के दूसरा देने समझाओ तनी करे हमनी के पहले गते से निकलल जाओ तो हमनी से पहले ते निकल गेलो सर हम का करी बुझाते नहीं के हम कहीं अतना हरामी हमर भाई हां कि हमारा से पहले साला कहीं के झगड़ा क के भाग गइल हां कैसे त कहल रोए के रही त अखिए खुदा गुल त मौका खोजत रहे कि हमरो मेहरानू कम बिया हां इहो लकटपन पसार दिला से कर लकटपन पसला बिना कौन काज रहे हम का कहीं बुझाता लिखे भैया करे कहां वालो का कहतवे रावा जानू हां तभी गड़बे न कइल बन जा हां त रह जा निक नहीं खजा कर मान ला कि छोटकी भौजी छोटका भैया के समझा अरे सिखा पढ़ा के लिया कि चल गई ससुरारी त तू अब रह तू त सब बड़ जट बारा तारा के सोचे के चाही कि का करतानी का नहीं करत अरे तो देख एगो बात कहतनी कि हमरो भी पैसा रही तबे न कोनो बियाह शादी में तोरा देम हां पैसा कौड़ी ना रही त कहां से हम करम आ धरम हां उ त देख वही कइले इसके बैग उठैलस आ चल देलस हां अब हमारा के तो अब तो हमारा के तो न एने के भइल बन न ओने के भइल बन हम तो उनकरो के समझनी कि जाय द भैया बड़का भैया जाता ना तो तू ही रह अब बिया हुआ कबरा के धान उन रोपवाए के बाटे अभी तिलक बार अच्छा करे के बाटे चलो जा सामान मन खरीदवा दे जा माई कलश के जो कह दे तुम कहनी तब बात ना मन ना गई ना अपने सास ससुर का बात सुनता ना उ हैं का करबा जाए तो तू रह भैया चलो माई कलश से कि जो भैया के कहू लिया चले खातिर सामान खरीदे खातिर तिलक चढ़ावे खातिर तो देखो सन एगो बात कहतनी हम रहे के रहम जौन करे के बाद तुम करम अब हमारे से रुपया खोजी हसनु तो हमारे भी रुपया नहीं खे तनी के बतिए कह देतनी तो मतलब हम जाई कमाए तो कहा जे जाता नहीं कमाए हम बाहर भी बाहर निकल अच्छा ये बताओ कि हम बाहरों ना जाई हम पैसो दे देम कैसे होई ते ही बताओ तो अपना से तो हम जानी जगह मेहरा रुआ तो छोड़ के जा घर में करे धरे खातिर आ हमरा से अकेले होई माई ऐसे ही बूढ़ पुरानी में बाहरी के करी के घर में का करी ठीक पर तू तो सोचते नहीं खा जा
चलो भाई बरा ठीक बा चल हम आवा तब क्या हम कहीं साला कहीं क्या अगर हम परिवार लिया के जातनी बाल बच्चा लिया के जातनी तो हित नाता गांव घर समाज इहे नु कही कि का रे छोटका रहे तो छोट मान ला कि छोट से गलती हो जाला आई बड़ से कैसे गलती हो गई हाँ सब कुछ हमारा देखे के पड़ता ना छोड़ा हो हटावा हो तनी सा खाती आदमी हमारा के मुँह चोर कहे लगी हन जिंदगी भर खाती कलंकित हो जाई कि बहन के शादी लागल रहे तो भाई छोड़ के चल गई अरे उ चल गई तो ओकर मनाजी को ओकर सार नहीं खसन चल गई अपन ओजू के अपना सास के देखता जाए तो छोड़ा देख तनी सब सारा मान किनवा के तब जाके हम एजुग से जाइम एको महीना खातिर जाइम कि कुछ हमरो भी पैसा हो जाओ छोड़ा अपना से गलती ना कल जाला अंगवाला गलती करत तो ओकरा के करे दो।